સુરત શહેરના વરિયાવી બજાર પાલિયા ગ્રાઉન્ડ ખાતે આવેલા ગોલ્ચન પાર્કમાં રવિવાર તારીખ ઓગણીસમી મેના રોજ બઝને ગુલિસ્તાન રિફાઈ સંસ્થાના સરપરસ્ત અલ્હાઝ પીરે તરીકત સૈયદ ફયાઝુદ્દીન સૈયદ જમાલુદ્દીન રિફાઈની આગેવાની હેઠળ અઢારમો સમૂહ નિગાહ કાર્યક્રમ યોજાયો સુરત શહેરના વરિયાવી બજાર પાલિયા ગ્રાઉન્ડ ખાતે આવેલા ગુલશન પાર્કમાં રવિવાર તારીખ ઓગણીસમી મેના રોજ બઝમે ગુલિસ્તાની રિફાઈ સંસ્થાના સરપરસ અલહાઝ પીરે તરીકત સૈયદ ફયાઝુદ્દીન સૈયદ જમાલુદ્દીન રિફાઈનની આગેવાની હેઠળ અઢારમું સમૂહ નિકાહ કાર્યક્રમ યોજાયો હતો આ કાર્યક્રમમાં પંદર ગરીબ દીકરીઓના નિકાહ ઇસ્લામી વિધિ મુજબ સંપન્ન થયા હતા સંસ્થા તરફથી દીકરીઓને ભેટ સ્વરૂપે ઘર વપરાશની છાસઠ જેટલી ચીજ વસ્તુઓ આપવામાં આવી હતી આ કાર્યક્રમમાં મુખ્ય અતિથિ તરીકે પૂર્વ કોર્પોરેટર નૈમુદ્દીન રિફાઈ ઉપસ્થિત રહ્યા હતા આ કાર્યક્રમમાં રાજ્યના જુદા જુદા શહેરોના ધર્મગુરુઓ તેમજ અગ્રણીઓ યુગલોને આશીર્વાદ આપવા ઉપસ્થિત રહ્યા હતા કાર્યક્રમનું સંચાલન સૈયદ અલી બાબા રિફાઈ દ્વારા કરવામાં આવ્યું હતું મેરા નામ સૈયદ અલી સૈયદ જમાલુદ્દીન રિફાઈ बजमे गुलिस्तान रिफाई सार्वजनिक ट्रस्ट सूरत आज बजमे गुलिस्तान रिफाई की जानब से अठारवा सालाना इज्तमी निकाह यहाँ पर पालिया ग्राउंड गुलशन पार्क के पास मुकर किया गया कितने कितनी लड़कियों का निकाह आज टोटल पंद्रह लड़कियों के इजमाही निकाह हो रहे हैं और इन 18 सालों में टोटल फोर सिक्सटी थ्री यानी चार सौ बच्चियों के इज्तिमाी निकाह के जरिए यहाँ पर शादियाँ कराई जा चुकी है संस्था की और क्या क्या काम संस्था की जानी से पूरा साल तीन सौ पैंसठ दिन लंगर रिफाई के मातेहत टिफिन सर्विस चलाई जाती है उसके अलावा लंगर में अलग अलग ग्यारह तरह की सर्विसेज है रमजान में राशन की तकसीम की जाती है स्कूल बैग हो और संस्था की जानी से अभी फिलहाल इसी साल से ट्यूशन क्लासेस भी शुरू किए जा रहे हैं इंग्लिश मीडियम में जिसमें फिफ्टी परसेंट ऑफ पर बच्चों को क्वालिटी एजुकेशन दिया जाएगा और आने वाले प्रोग्राम समूह निका में आने वाले प्रोग्राम इनशा दिसंबर में उन्नीसवाजतेमी निका होगा जिसमें गरीब यतीम बच्चियों की शादियां कराई जाएगी और ये काम इसी तरह मुसलसल जारी है और जारी रहेगा आप बहुत लोग जुड़े हैं बहुत लोगों की दुआएं हैं बहुत लोगों की मेहनत है यह आयोजन जो किया जाता है इज्तमिका या समूह लगन जो हम कहते हैं ये किसी एक शख्स की कोशिश से नहीं होता बल्कि बहुत हजारों लोग यहाँ पर ताउन करते हैं और साथ ही जो हमारे वॉलेंटियर हैं दिन रात मेहनत करके इस प्रोग्राम को कामयाब करते हैं लोगों को तो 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 क्या मैसेज देना मैसेज यही देंगे कि हाल फिलहाल में हमें जितना हो सके सादगी से चलना है सादगी से शादी करनी है और जो कुरिवाज हमारे मुसलमानों में राइज हो चुके हैं उसे खत्म करना है और ज्यादा से ज्यादा पैगाम यही रहेगा और मैं खुसूसी दावत दूंगा उन अमीर हजरात को भी कि आप आए अपने बच्चों की शादियां इजनमाही निकाह करें और एक ट्रेडमार्क शुरू करें ताकि जरूरतमंदों का भी दिल बड़ा हो सके अस्सलाम वालेकुम मेरा नाम शमीरा शेख है मैं नानपुरे से आई हूँ बाबा के हर साल इस्तेमाल थे मैंने ट्राई किया पहले मेरा नहीं लगा लेकिन मेरा नसीब अच्छा था कि इनकी दुआ मुझे मिली थी तो मेरा निकाह यहाँ पे हुआ और मैं आज बहुत खुश हूँ और मैं चाहती मेरे जैसी और भी लड़कियाँ हो जिनको प्रयास बाबा के वहाँ पे निकाह हो और उनको दुआ ने सब नसीब हो सब चीज का है किसी भी चीज में ऐसा नहीं है की जो यूँ लगे यहाँ पे हम गलत है सब सही है पानी से लेके खाने से लेके हर चीज का बरोबर ख्याल रखा गया है किसी भी चीज़ की कोई तकलीफ ना पड़े किसी को तो। क्या मैसेज मैसेज ये दूंगी कि मेरे जैसे जितनी भी गरीब लड़कियां हैं जो दिल से चाहती कि उनको दुआ ने सब मिले तो फैयाज बाबा के वहीं आवे फॉर्म भरे और निके का हिस्सा ले आज, आज वो तो, तो, तो गए अल्लाह उनके नशीज यही खोले फैयाज बाबा के वहाँ पे ना। मारू नाम रोजमीन छे हूँ राजकोट मुबारक निकाह हजरत फैयाजुद्दीन पीर साहब नाम કરમથી થયા છે જે જે લોકોના માતા પિતા નથી જે લગ્ન નથી કરી શકાવતા એની માટે આ બહુ સારી રીતના સપોર્ટ કર્યો છે ઘર વપરાશની તમામ વસ્તુ આપી છે અને સારી એવું સુવિધા છે અહીંયાનો સ્ટાફ પણ બહુ સરસ છે જે આપણને સારી રીતના થી એને ખાવા પીવાની સુવિધા કરી આપે છે અને દુલ્હનને કંઈ પણ પ્રકારની કોઈ તકલીફ નથી અને હવે અમે વધારે એવું પ્રે કરી છીએ કે છે ને આ હજરત પીર જે પીર સાહેબ છે એ આગળ પણ આવી રીતના હર સાલ નિકા કરાવી શકે જે યતીમ છે જેના મા-બાપ નથી એ આગળ એને દીકરીઓને જે લગ્ન કરવા હોય તો એને સપોર્ટ મળી શકે અને એવી જ મારી દુઆ છે અસલામ عليكم બ્યુરો રિપોર્ટ S9 ન્યૂઝ સુરત અમારી તમામ માહિતી થી અપડેટ રહેવા માટે જોડાયેલા રહો S9 ન્યૂઝ સાથે